तुमर माई घर के परे तबे निजे जीव तुमर माई घरे चारिटा दिगरे 16टा ताला देथे मा चारिटा दिगरे 16टा ताला दउछो आ गोटे कथा कहबा 16टा दिगरे सब जगी के रहिछन 8टा जगुआ दुईटा गोटे गोटे जगुआ से पिला जदि स्वयं नारायण बोले चाबी निजे आनी कर खुली कर आस चाबी भी नहीं दियो चाबी का कर देती आमा सुके सुके से चोर के मु चाबी देबे जे घर के संग जदि नारायण हितबे बोले मोर घर के चाबी निजे आनी कर आस ई कत नंबर हेले कहि दीथि नहीं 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 ई कथा जे कर से पिला के हमें नहीं जाओ जे थिले बिरे मकरो किछि चिंता नहीं ना काना के किछि चिंता बहुत आगे जमीन আছে বাড়ি আছে खेत আছে ए राड के तो चस्तने एकड़े चलते ये रो यंत्रडा तीसकोन रायम कोराती नमा तुम्हें जानी छ जा ई माई दुती का बोइला जाउची मुही मोबाइल सेउनी मानिलो नाही आगो सुनी राधिका न देले उत्तर ये मा सुनी राधिका न देले उत्तर बना बाटे तोते मरवा परमा चिरे बुढ़ा ई माई दुती परबे कृष्ण पासरो जे कृष्ण पासरो जे आहा दक्षिण जसोदार सुत पचारंती सही की बोल राई सजनी गो तुम्हें बुझाती बहन कहाँ बोली गो धुती इटा मारो बोली ई मारो खाली के पिला रे ए बाबू गो ई मोर जीवन ई बादी जाउछे पिला रे ए मागो इडा कथा बोली ई कथा कला के पिला रे धुती गो ओ तमर उन्ना टिकी टिकी देखो का करथले गो कांदुथिनी ए कानो के तोर आखिर पानी से केंदा नहीं बाहर बार आधा घंटा मुई रुकी छे बोली कर मिले गरजे दिले ती लोग सते नाड़ देखसु तोर पानी बोलो मोर आखिर उपरू पड़सी जेटा तमर पैन ओ आखिर पैन जे मोर माई का बोले गो सुना तुमर माई घर की गीत नी जगो बाबू निष्पत्ति नहीं बोले का बोले गो आर तुम के कही पठी छ का बोले चारि दिके 16टा ताला दै छ 16टा ताला 8टा जगवालो छ जगवाल 16टा ताला के जदी खोलबो बोले मधिर बोखराती राधा बसी छ चाबी गोटे चाबी रे खोलबो परे ताला ती का ओडी ओडी ताला भी नहीं छे रे मोर बुआ जे मोर माई माताजी वाला कहले तुम के लागी कहले बाबू दुती काम खरु सुनी भावे पीतो वास बोलंकी जानी देवी मुरा भी कपास दुती का चलिले निजर चोदन ଦୁତି କାମ ଖରୁ ଶୁଣିଣ ସେ ଯେ
যদরে যাই মিলিলে চাবি মালা ঘেরিন পূর্ব দিগকু দেখন্তি ছন্তি অনন্ত দেব সুদর্শন চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে মাধব রাধা উঠো গো মাই পশ্চিম দিগকু দেখন্তি আদি শক্তি অছই আদি ধর্ম চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে মাধবী রাধা উঠো উঠো উত্তর দিগকু দেখন্তি যম দীর্ঘ ছই কালো ডাড় চক্র কুঞ্চিরে পিটাইলে মাধবী মাইগো রাধা পূর্ব গলা মোর মাই নেই ন সখা কি পশ্চিম গলা মোর মাই নেই ন কি উত্তর দিকে বি মোর মাই নেই ন বলে দক্ষিণ দিকে খাচ্ছন সখা আহা দক্ষিণ দিগকু দেখন্তি ছন্তি ভৈরবী কালী ছন্তি ভৈরবী কালী ভৈর সারা চক্র কুঞ্চিরে পিটাইলে মাধই মাইগো বিশ্বাস থিলে দেখ গো 46 পটল গীতে অধুত লেখিলে থু নাই ন ভুল এবে মোর মাইকে উঠালে উঠবে সখা কেনতা ভাবে উঠামা আহা বিলাস কুঞ্জরে বিজয় মোহি রাধা মোহন অর্ক যোগ প্রীতি সগরে শস সাধক জানো কারিণী বেলা মহেন্দ্র ঘেনি অষ্ট সখী সঙ্গে শুই পড়িছ গো রাধামাণী সুবাস লুলত খটন্তি ললিতা যে সরণী নৃত্য লাবণে করন্তি শৃঙ্গরে বিরঙ্গিনী আগ এণু করি গমাই নিয়মতে
নীলাম্বর লেখে গীতে হই কি রাধাময় রাধাময় গো হই কি রাধাময় রাধাময় গো আগ গজদন্ত পলঙ্কর নিদ্রা খণ্ডন কর কিশোরী କିଏ ସେ ଡାକୁଛ ବାବୁ ଗো ମୋ ନାମ ଧରି ମୋ ନାମ ଧରି কাম আতুরে রাখুছি মোরাম কুঞ্জ বিহারী বিহারি কি বাবু গো শিশু কসারি পিড়া গো শিশু কসারি আগো মনাম শ্যাম ঘন গমই মনাম শ্যাম ঘন রাধে মোরাম শ্যাম ঘন ঘন যে আকাশ চিহ্ন বাবু গো খোঁজিজ বাবু গো স্বর্গ আগো মনাম কলা ভ্রমর গমাই মনাম কলা ভ্রমর আগত পুষ্প চুম্বিবাকু হাসিছি তো পুরা গমাই মনাম কলা ভ্রমর কি মতে রাধা বলি ডাকিলা কে মতে রাধা বলি ডাকিলা চোরকি তস্কর মতে চোরকি তস্কর মতে ফেরি পাহে এ বাতে রাধা বলে ডাকিলা রে এ বাতে রাধা বলে ডাকিলা উঠালো নানাবেন মোরা কেতনি দাদাও তোরা উঠালো নানাবেন মোরা কেতনি দাদাও তোরা সঙ্গে পতি সঙ্গে পতি নাহি রে কে মতে রাধা বলে ডাকিলা রে কে মতে রাধা বলে ডাকিলা
এ মাইটা পরে তোমার বঞ্ঝা পরে গো কে তোমার ভঞ্জা এতে রাতে আসবে তা এ মা হিন্দি তো বলুছন মই তাঙ্কর ভঞ্জা বলুছ আগই কলা কিটি কিটি রাতির বেলা মাই মাই কিয়ে ডাকে আগো হাত গড়া মোর থরি গলা চায়ে চায়ে টটি সুকে হি কলা কিটি কিটি রাতির বেলা মাই মাই কিয়ে ডাকে হাত গড়া মোর থরি গলা চায়ে চায়ে টটি সুকে হরি মোরা গানা উদি গলা গানার গুছিয়া মোর গলে নাই হরি মোরা গানা উদি গলা না গানার গুছিয়া মোর গলে নাই কে চেতি নাই গোপন তেরে पाइन दौथिबे नहीं ওই প্যান গুনা বলো দিবে पिलार आँखी नहीं न गो নে বলে বাবুর আগে দিকে অন্ধাই গেছন গো मैं यहाँ ते बड़ बड़ दिसला जे এ মা রাস্তা মায়া তোমার ভেট পাবো তোমা जैसे माया धर है गो बाबू हाँ हाँ ये तुम्हें कहाँ करके आसी छोटा मोर मामू घर के आई छे गो मामू होय होय তাঙ্কর মামু ঘর কাছে কোন के तुम्हार मामू मोर मामू ना कहले चंद्रसेना ओ तांको तुम्हें मामू कहस ওই তাঙ্কর মামু বলছন গো अलग अलग है जैसे कि पिलाटा ना गो अच्छा तुम्हें तांको मामू कहस बोले तुम्हें केन नो आसी छोटा मुई हाँ मुई आसी छे गो गोपपुरु ये मारे गोपापुर तो हमर केते लोक बाक घर अछन गो মই আসিছে আমো ঘরু तुम्हें ऐसे ही गोपापुर आसी छ होय हम गोपपुरु आसी छे गो मामू घर के होय मामू घर के अच्छा किए तुम्हार चंद्रसेना हाँ तमर हाँ मोर चंद्रसेना मोर तुम्हें तुम्हार माँ बापा किए जे तांको मामू कहस मत टिके कह तुम मोर माँ बापा हां बसुदेव मोर बापा हाँ। আর দেবকী মোর মা গো তার মা দেব কি আর তার বুয়া নেব কি वसुदेव बापा तांको बापा आ तुम्हें মোর না हां শুনব कहता শ্রী কৃষ্ণচন্দ্র এ মা বাবুর না হলা কৃষ্ণচন্দ্র আর মোর না 15 14 15 तुम्हें श्री कृष्णचंद्र हाँ, मुई से कृष्णचंद्र गो कृष्ण तो स्वयं नारायणंकर अवतार गो এটা তো নারায়ণ হ্যাঁ मत विश्वास नहीं लगवा কারে বিশ্বাস নেই লাগবে কারে বিশ্বাস নেই লাগবে किंता तुम्हें किंता विश्वास करबो राती बेले के कृष्ण बेले के घर को ढुकाई देबो वस्त्र ईशन दूध का दूध पानी का पानी चल अंधार के चल ए मुंडा ऊपर मंजूर चूला दिसुचे गो हां दिसुचे तो ए कपालर झकाझकी मुकुट दिसुचे हां हेटा गला दिसुचे ए कानरे बामा बामा कुंडल दिसुचे हां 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 हेटा भी दिसुचे सब के सारबो भाई हां से ई कोलापटी दिसुचे का बोलुचे ओ हेटा भी दिसुचे तो বৈজন্তী হার পিঁধিছে কৌস্তুভ হার পিঁধিছে ইয়াদে গুগুরলে বাঁধিছে বংশী ধরছে ফের বংশী বজে যাচ্ছে আর কেটা তমকে কৃষ্ণ বাড়ি নি লাগবার গুনা ঘোড়া প্যান্ট গোটে পিঁধি যে বুড়া বাগে লাগছে ए वनी বংশী বজে ফের যান हे पिला पर कृष्णचंद्र কিঞ্চর কিদিনা গাদি দিনা কিদিনা কিঞ্চর কিদি খাদিনা
जदि प्रकृति कृष्णचंद्र बोले पिला के आज कथाटे पचरा माल कहि परबो होए होए जा जा पचरा बाबू गो हाँ प्रकृति कृष्णचंद्र बेले मोर बहुत हमके करबे गो काना करबे गो काडा करबे बाबू के ऑपरेशन कोले मको डिप्रेशन करबो प्रश्न करबे रे कथाटे पचरा मा कृष्ण कर कथा एका बाबू माई गो बाबू गो माई गो देख कहे बसिने हाँ हाँ राधिका बोइले मोहन सुना कही देव बाप गो पूर्व जन्म जे मोहन सुना क्यों पाप करिथिले तुमर माता पिता बंदी घरे हे लगो जगत तरता जे तुमर माता पिता बाप धन कला कान्हो होई की राधा माई गो देवकी अष्टम गर्भरे तुम्हें जन्म हेल प्रभु देवकी दुख कष्ट नहीं सही कर तुम्हें जन्म हेल शत्रु के विनाश करबी बोली करी करबी बोली करी किंतु जेन माँ देवकी तुमको जन्म कला हां से माँ को दुष्ट कंस बंदी घरे बांधी कर रखी बांधी को रखी किए काना भूल कले कि किए काना कले आमर पुलिस बाबू ने सजा देसन तुमर माँ बापा काहे भूल करी जे दुष्ट कंस बंदी घरे बांधी करी तुमको जन्म तुमर माँ बापा को रखी थिले होए गो माई मु तो जन्म पहला नहीं है थैयार मोर माँ बापा के अंदर बांधले मु के अंदर जाननी सका तुमे परे स्वयं नारायण कृष्णचंद्र परम ब्रह्म गोलक बिहारी विष्णुकर अवतार तुम्हें नहीं जानले किए जानबे एबे जो कहि देलो गो माई मु चिन्ह नहीं किछि नहीं बोलो हाँ तुम्हें तो कहले जो मैं कृष्णचंद्र बोली करी जदि कृष्णचंद्र बोले कृष्ण तो स्वयं भगवान हां ई गोलक कथा बिहारी मते कह नहीं कपिला से कथा कहिले ई देवकी आ वसुदेव केंदा कर बंदी घर रहले से कथा पदरो छ हाँ काहे होला जे बंदी घरे कंस बांधी करी थिले माई गो वाह। कम से कम भंजा आला बोली घर के टिके नहीं थी तो कम से कम पार्लर जोल जोला टिके ए वृंदावन में जाई करे हंता कथा केंदा कस सका कम से कम भंजा आले बोली कुला टिके धरी थी तक माई दही लबणी सर जे के तो छे सब देई थी त आ लाड़ा गेला कर दी नहीं नहीं तुम आखो कुहतन कुहले तुमको दही मही सर गुरा सब काय बाला के मुना को आगो से कुसमंते सुन ग माई आगो बंदीशालार कथा देवी बुझाई सुनो था मन दे गा सजनी सुनिबे पंडित भाई हाँ बाबू केतु ब्रह्मणा में मोर पिता थिले काथिले पत्नी को घेनी तपस्या को गले गले समुद्री नदी प्रवेश आग जतन करिण गोकु शशु खाइले इ कपिला ता कला ग्रासनारी सेठारु शुण संदेश बाबू इटा हला आद्य जुगर कथा गो काना हितिला मोर बापा ना केतु ब्रह्मा आउ मोर माता थिले केतु का हमर मां केचू खान नहीं सखा केतु का तंकर मार केतु ब्रह्मा तंकर बापा तो से माने नदी तटके जाई करी अच्छा अच्छा कुस्कर के सुके देई छन आउ तपस्या रे रत बसी छन गो माई
কুষ্কর কাটি দেলে আর সুগে দিগর তপস্যা করি তপস্যারে বসিছ সে সময় কাଣା হয়েছে কানা হেলা কপিলা গাই আসিকরি সেই কুস্করকে খাই দিয়েছি ইয়ে মা যে কাটিছে সে নেই খাইবা কিছু কামরে লগাবে বলি করে ভাবিছি গাই খাই দেলে গলা হ্যাঁ কানা তারপরে কাଣା হয়েছে কানা হেলা যেତେବେଳେ ଋଷି ମୁନି ମାନଙ୍କର ଧ୍ୟାନ ଭଗ୍ନ ହେଇଗଲା ସେଇ ଗାଈକେ ବାନ୍ଧି କରି ଖୁଟାତି ମାଡ଼ ମାରୁଛନ୍ ସକା ହଏ ହଏ ତ ଯେତେବେଳେ ମାଡ଼ ମାରୁଛନ୍ ସୁରଭି ଗାଈ ସହିନି ପାରିଲେ ଗো ସୁରଭି ଗାଇ না কি କପିଲା ଗାଈ ମାନେ ସୁରଭି ଗାଈର ଝିଅ ହେଲେ କପିଲା ଗାଈ কপিলা গাইকে বাঁধি করে মাড় মারুଛନ୍ତି তাঙ্কর মা সুরভি গাই সহি নে পায় হয়ে হয়ে আগ মাଡ଼ মারি ଋଷି বন্ধନ কলে সুরভি গাଈ যে তাহা দেখিলে আচ্ছা আচ্ছা আগ ক্রোধে সুরভি সাপ ଦେଇଥିଲେ କଂସ ହସ୍ତେ ବନ୍ଦୀ ହେବୁ ବଇଲେ କେତୁକା କେତୁ ବ୍ରହ୍ମା ଦୁହେଁ ଜାଣ ଦେବକୀ ବସୁଦେବ ହେଲେ ପୁଣଗତ ଆଗେ ଦେଲି ବୁଝାଇ ପୂର୍ବ ସାପ୍ୟ ପାଇଁ ଦଣ୍ଡ ଭୋଗୁଛନ୍ତି ଗୁପ୍ତ ଭାଗବତେ କହି ଗୁପ୍ତ ଭାଗବତେ ରହି ରାମାଇ ବିବିସର ଗୀତେ କହି ବିବିସର ଗୀତେ କହି ଗୋ ଚାନ୍ଦ ମୁହେ কপিলা গাଈ কুস্কর খাইদেলে বলিকি যেতবে ঋষিমুনি মানে মাড় মারুଥିଲେ আচ্ছা আচ্ছা সুরভি গাଈ তাঙ্কর ঝিওকে মারবাটাকে দেখিকি সহিনি পারলে মা হেলে সহবে কে কেতু ব্রহ্মা এবং কেতু কাকু অভিশাপ ଦେଇଥିଲେ বলিকি দ্বাপর যুগরে সেমানে দেবকী বসুদেব হইকরি কংস রাজা বন্ধু করে দ্বাদশ সিংকুড়ি বান্ধি করে রহিଥିଲେ ওই তোমার মা বাপার কথা হয় হয় আগ আগরে কেতু ব্রহ্মা নাম জণ সত্য যুগে কৃষ্ণ বল্লভ পুণ আগ ত্রেতয়া যুগরে দশরথ বীর আগ দ্বাপরে হেলে বসুদেব কপাল লিখন কে করিব আন কপাল লিখন কিয়ে করিব আন আচ্ছা আচ্ছা পূর্বরু সাপেটি থিলা প্রেম শিলা কংস তাকু বন্দী কলা বাপ ধান কলাকাণ্ড হই কি রাধা মাই গো তোমার মা দেবকী বসুদেব পূর্ব জন্মরে পাপ কাম করিଥିଲେ বাপা বসুদেব বলি করি দেবকী বসুদেব আর জন্মরে বন্দী হেলে আউ পুত্রକୁ জন্ম କରି କରି ମଧ୍ୟ କୃଷ୍ଣକୁ ପୁତ୍ର ସୁଖ ନେ ପାଇଲେ নাই পাইলে ହେଲେ ତମର ଜିନ୍ ତମକୁ ପାଲିଥିଲେ ନନ୍ଦ ଘରେ ନନ୍ଦ ଆଉ ଗୋଟେ କଥା ପଚରା ଆମ ପିଲା କି ନାଇଁ ଗো ପିଲା ଦୂତୀଙ୍କର ହସ୍ତରେ ମୁଁ ପଠେଇଥିଲି ଖବର ଦେଇଥିଲି କୃଷ୍ଣ ଯଦି ଆସିବେ ଆମ ଘରକୁ ବୋଲେ 16ଟା କୁଞ୍ଜ ତାଲା ପଡ଼ି କରି ଆସିବେ ନାଇଁ হয় গো স্বরূপী শ্যাম ঘন তোর ঠানে নাই নমন হয় গো স্বরূপী শ্যাম ঘন তোর ঠানে নাই নমন ଅଛି ଅଛି কাহালো কালে মতে আমার কাহালো কালে মতে কেতে কহি মান হয় কসুরূপী শ্যাম ঘন তোখানে নাই নমন সুরূপীলা শ্যাম ঘন তোখানে নাই
कृष्ण चंद्र बोली करी हमको तुम ठगुआछ नहीं ठगबार नहीं ठगबार नहीं ठगबार ठाकुछ नहीं ठगबार गार्छ कहाँ जब सर तुम्हारे माइसी तुमको पर माइसी बोलसन परे जी माउसी माउसी ई जो माइसी से तुम बोलसन? जसोदा नानी घर पुआ बोलू छन ओहो हे पिला हाँ इडा से खेड़ो मुसा हाँ तो मुसा मुई अरे बेड़ी ई तुमके मैसी हटा खेड़ो मुसा तू तुझो मुसा हाय को कृष्ण चंद्र बोली करी हमको तुम ठगुआछ नहीं ठगबो हाय को सोला कुंजरा कथा को कहीं जे नहीं कहू ये कह जल्दी रंग हल्दी जना जे बटा न पन ए कह जल्दी रंग हल्दी जना जे बटा न पन हाय को सुनी मुड़ी गंधर लागो गिरी कान के कोन का उतरला हाय को शुरू दिला से मगन तो थने नहीं नमना ए आमे पुने जाने छुरे कुसेरो पेला आ टुसा टुसा बना बना सब रस बोही गला सुनी मुनी गंधला रे भुरी पानी के कोन का उतरला ए बिरा कात बाड़ी गो बोले मुई तुमको आगरो कहितिली जे दो तीन को कहबो जे 16टा कुंज के खुली करे आस ताला खुली गुड़ तो असली गो मैं आइलो जे किन किन सखी संग तुम भेट सकिया थई करे आसला मते सत करे कह 16टा कुंजर कथा किए से 16 कुंजरे थिले और आज्ञा मागी करते मोर घर के बसी छ मैं पर पार्टी रंगिया चोर रात बेले चोर काम करी आस नहीं के मो चोर न गो मैं मत केनता चोर कह सको चोर तो रात बेले जे आसे ताको चोर कह आसन हमर गान लोग से जगह तो का डॉक्टर है तमे चेक करी आसी बो नहीं के तुम्हें तो निजे सखा चिकित्सा कर झक झक मुकुट माही गो आगो सुन लराई रामा बरा सुल कुंज कथा कहिबी सभार एकादश कंद भागवतर आहा सुख परीक्षित कले विचार गो ए महागोचर बाणी पंडित शुणिबे प्रफुल्लित हेबे अच्छा पंडित सुनिबे हो प्रफुल्लित हेबे सुल कुंजर कहानी रामा बरा सधीरे श्रवण कर